हे भगवान जी, भगवान जी की कृपा से तो इतना अच्छा घर परिवार हमरा के मिलिए कुल बाटुए। किस्मत के कितना तेज बनी ना कि ऐसा परिवार मिला बाटुए। शादी से पहले कितना टेंशन में रही कि हे भगवान का जाने कैसन घर में शादी बियाह हो कि इसे तो माई से पहले देख के भगवान के पूजा पाठ कर लिया ओकरा बादे कोनो चीज काम करी है। निमिया की डाढ़ मैया लावेली झूलो वहवा की झूले रे झूले ना सातो बहनी गावेली गीत के रोने हो झूले ना झूलता झूलत माई के लगली पियसिया के चली रे भैली ना। लेकिन कुछ कह ये दादा हम के देर रात रहनी है कि हमार घर में के परिवार कैसन है कैसन नहीं, लेकिन हमार दोनों गोते नहीं खूब सुंदर मिलल बाई जा। आए हम तो ई देर रात रहनी है भगवान से मनावत रही के भगवान जीवित हरिछन के पतो हो बाई जा। है कितना झगड़ा करे दी जा, लेकिन हमार गोते नहीं एकदम केठी बाई जा बढ़िया। बताओ हो 3 बजे को उठ के बोला तो नहीं माई खुश रहा बाची हमार दूधो नहा पूतो फल जैसे अभी जैसे मिल मिलाप के बारू तो वैसे ही तू आगे तक ले निमही है ठीक ना। तो पता चलल कि नया बारू तो खूब सेवा पानी करत हड़ू नहीं तो झगड़ा करत हड़ू। अरे ना दीदी ऐसा कोनो बात नहीं है। माई हमार पढ़े लिखे के साथे ना संस्कार सिखवले दिया कि ससुराल में अगर तू कोई के अपन मन बुना तो तहरे के कोई गैर ना समझी। हाँ अरे तो हमार बहन के तरह बनी जाए इतना प्यार दुलार देना कि हमारे मायके के थोड़ा सा भी एहसास नहीं के हो खाता। देख हम ना बोलिए बच्चन से आदमी के चिन्ह जाइना जान जाइना के कैसन बाटे ठीक नु। जब तू फोन पर बतियावत रहू हमरा से ना तबे हम समझ गई कि हमारे गोतनी लाखों में एक बारी छोटकी मंझली तो ठीके रहा लेकिन तू ठीके उतर गई बाड़ी। हाँ तो सुन अब पूजा पाठ हो गई बा ना अब तू जा जल्दी खाना खा तो तनी जा खाना खा। अरे दीदी पहले रौरा सब खा लीजिए ओकरा बाद हम देख हमनी के टेंशन मत ला हमनी के तो गाय बकरी बना सो हमनी को ओनिए करे धरे में एती दिन बीत जाला। आए आ तू बतावा हमनी के असर देखबू तो कब तक ले तू असर देखत रहबू। यही से कहत नहीं कनिया तू खाना खा ल ठीक बा हमनी के असर मत देख ऐसे ही। अच्छा बतावा दुबर पातर बाड़ू तार माई कही औरी दुबरा जेबू तो कहे तार माई कि हमार बेटीवा के दुबरा पतरा देली जा। आए काम करवा कोनो बात नहीं के अच्छा छोड़ा डरा जा तो हम आवत नहीं बकरिया डी पर से अथी करके हुलहुला के आवत नहीं। ठीक बा दीदी जल्दी आई। ठीक बाटे। हे भगवान जी ऐसा लगता जनो कि हमार जौन सपना देखले रही ना सब कुछ पूरा हो गई। जो भी सोचले रही ना कि हमार ससुराल अच्छा मिलो आज सब कुछ पूरा हो गई। बस हम यही चाहते नहीं कि हमेशा इस घर में हमारे खुशियाँ बना रहो और सब कोई हमेशा हमारे से खुश रहो और हम ही सब कुछ से खुश रही। जी हमारी बताओ हो जैसन चाहत रहनी वैसन हमरा के कनिया मिलल बिया। हम ना सोचले रहनी कि इतना सुघर सागर गोल मटोल गोलगप्पा लेखा आई। यही से तो कहल जाला नु बढ़िया से लड़की देख जात पड़ताल करके बियाह करे के चाहिए। हाँ तो हमार देवरो जी कम नहीं खन ओकरा ले करे धरे में। बतावा हो हमनी के आँख ना खुलेला उतना सकरा है ओकर आँख खुल के पूजो पाठ कर ले हियो आ देखा तनी के चूल उल पोत देले बिया खाली खाने बनावे के बा बस। इस लकड़िया निकाल के धर दे तनी की कनिया ई का हो बिन लकड़ी निकालता रुजा का करी तब तो आराम बटुए नु एगो छोट गोतनी तब तक करल करल मिली खाली बैठ के खाए के बटुए कहाँ है मतलब अब सब कुछ करे पे छोड़ देवल जी हमनी के करे जी ना मतलब मिल बांट के आदमी काम करे तो अच्छा लगे। माना तनी भौजी लेकिन सुख से तो नहीं जानी ना उनकर भोग बुझा हम कुआर रहती तो मान लगी भौजाई के सुख भोगते आज बानी कल चल जाइम तो हमारा काची के सुख बाटे। हाँ छिनारे जी बाड़ू तो कुछ करे के नहीं ना पड़ा तो जी जेबू तो तुरंत करे लगबू। हमार सस्ता जान जब 3:30 बजे उठावेली कहली मुर्गा बोले से पहले तोनी के उठ जाइए सन। देखा हम कहना नन दो कि देखा जरूरी ना हो कि 3 बजे भोरे में उठा ई है के साफ सुथरा काम हो के कब बोले उठा अपने घर परिवार आदमी ना हवा ना हमनी कैसन नहीं खेनु हमर ससुर बान के गाड़ी देवे लागलन के बिल सुतल वैसन हई वैसन और की के कने उतरल वैसन ऐसे उतर जागे के पड़ला का करबो मान ला कि बूढ़े ठुर के रोइया तू डाह कई बुता काहे तू करे के बटुए ना देखी हमनी के घर में ऐसे कबो ना रखल जी
कि केहू के मतलब दुख लागे का हमरा सकराए उठे के पड़ते चाहे कुछ कहता हनु कि चल गाँवे तो हमरा के बोल विदाई कह दे हम जाएंगे रहम ना कह दी अबे रुके के नहीं खन मानते भोजी मान लो कि वो जो कोई नहीं खेन हमारा घर आवा मान लो पटिया पटदार रहले पटीदारी लेकिन अब एगो गोतनी बिया उ करी नु धरी नु अब के बाटे हमारा घरे उ देखिए पूछी जी कह दी 2 दिन रुके के पैंट शर्ट मिल जाई ना गइलू पैंट शर्ट खाते नहीं खाना ठीक नु भूखाई रहता तू कहिया अपन डिमांड कर देतन कि हमरा के सार के बिया बा त हई चाहिए हौ चाहिए लेकिन एको दिन कुछ मंगले हवन अपना सु देबे कलन देखलो कितना लावंडा के बटला हवन उड़ैला हवन नचला हवन नंदोई जी के कर हई हमने के न ढूंढल हई का करब बड़े उनका शौक है भौजी नाचे गावे के जान बुझी जी सुनी ना जाके गईनी छुटकी धीरे एको बार कोई नहीं हां सुबह में तो जात रही गोनी तो कहते ना कि जाता नहीं जी नहाए नहा के आई नु तो अथी कर पूजा पाठ अपन करत रहे तो जान तनी बुझी जी हम लकड़िया लेके जा तनी आ देख ले तनी कोनो चीज में हाथ तो बता दे मैं अब तो नहीं करा तो हम बताई देखिए तो कहीं के बताए कर 3 गो हो जाए ये जी खाना पीना बनाते आप नाना भाई मिल के जी हंसत बोलत बतियात रम तो ओकरो के नीक लागी बोले कह के तन के मोर मजाक करे के बाद बैठे के बाद बतिया उठे के तो कर बात लगबा हाथ उतना बताई भौजी 3 गो हमर भौ जाई बेजा तबो हमें जी काम धंधा करम हां हो खेलवाड़ो काम नहीं करत तबो तो दहिया हंसने बा और काम करे लगम तो लागत है हे करे लेखा हो जाई सूखे के दे हटवे ठीक बाटे नु कहलन हमरा मोट मेहरा ना निकला गेली सन मोट मेहरा निका ठुबुल ठुबुल चलिया सन तू पतरे ठीक और पतरे रहियो लेकिन कुछ कहीं है बुची जी राउत के भौजाई बड़ा नीमन मिलबे ना घर परिवार हमनी के बहुत नीमन से रहौ काज के नया नया आदमी आला तो केहू अपन छाव भाव ना दिखावेला हमर भैया कौन कम रे हो तो एकदम चांद के टुकड़ा बाटे उनकरा आ गई हो दोनों के जोड़ी भाई बहन लागत बसन और कहे में बटुए छिनाराम कोई के भाई बहन कहावत हटे भौजी के भाई बहन लागत बसन मर्द मेहनत आदमी कह देला एक ने मुखरिया लागता ठीक बा जाई देख के तो कुछ करत नहीं तो इहो खेलवाड़ो ना इनको ना बात ढेरे आवेला दिमाग ने कि क्या न कैसे अपने ससुरवा में रहेलिया काम करेली जाई दादा हम ही देख ले तनी कि का करत अड़ी छोट को ना तो बेचारी कहिया ना कि देखा हमरा पे सब कुछ छोड़ देले बाटे के होते नहीं कि हमरा भी जातन बात आई देखा तो नतिया कहत कि एगो चपलिया में भुला गइल बा यही जिगवा रख देले बड़ा सन एगो कहीं कहावा फेंक देले हैं बाल बच्चा के थी हो आदमी के लेवे में ना बुझाता टे आए वहन लोग के का बुझाता तुरंत ही हम एगो चप्पल फेंक दिया सा एगो पहनिया सा आ नतिया बिलेट ले धरी दीदी कहां भाई जी का हो बात दीदी जी आपो ना के कहां रही ना ढूंढने में इतने परेशानी होला और त का हो गइल हो बुनी के बरखा के दिने बाटे त बुनी बरखा होई ना नहीं पता के सदवी के घर में भइला त दी बहन ले जाके गांव में बांट दी ना त आपे ले जाके बांटाई त हो त सब घर त हम बांटी देले बन त केकरा घर बचल ह आही रे दादा छेगुन बोआइल रहलिए का तरीका हो बिया कर कैलो त मिठाई ना देल हो जा हम जान से नहीं खिदेले कनिया अच्छा बताओ अपन बेटी के बियाह कैली तो हमरा देले रहली ह क्या हम अपन देवर के बियाह करम त दे दे मोकरा देखिए हम जान से नहीं खिदेले अदलैया बदलैया होखेला इहो जान लो अब जे जैसा करी वैसे आपो करम जी अब बड़ आई दादा काहे खाती देखो जे जैसे अगवा से करले ना कनिया वैसे ही पछवा से करे देखी ना हमार बुढ़िया जिंदा रहली तो बूढ़ी के ना देली ह ना हमनी के देली ह कुछ ना बियाह शादी में पूछली त छली तो हमनी काहे खातिर झूठ के कह दिली जी अपना से कबो बोले के केहू के मौका ना देवे के चाहिए चल ये बड़की आमा मत बना तू ठीक नु अपना मन से का घर में करबू जय दी ना देम तो मत देम अब हम का कह सकीना का कह सकीना अब कहां भी कन्हैया के जानी जी हम ना कनिया उहे मतलब देखनी त शायद घर में हो कि सुतल हो कि ना त बैठल जाके कह दा खाना पानी बढ़िया से खा पियस ठीक है दीदी जी हम जाता नहीं ठीक नु उहे कहले त हम आइल रहनी कहे बजा लिए ले बजा सब कोई तो ठीक बाटे हाई खाली चरक चरक करेले चरौरी जैसा हां एकर बोलिए बा का रही थी ह चंचनाही जैसा आओ सुना ना मछली कह दनी के जुठौरिया निकाल के दो जाके हम लेहानवा लगा दीही ठीक बा ठीक 2 हाली 3 हाली चिलाम त एक हाली सुनबू आ जतनी बाहर देवे सड़ना अच्छा से तैयार तो हो गई नी बाकी सही कहाला कि नु कतनो सिंगार कैला पहनो और माथा पे सिंदूर ना लगा रहेला नु तो लागेला कि शादी नहीं की होखल अब थोड़ा सा सिंदूर लग जाला नु कितना अच्छा लागेला बाकी कुछ भी कहो माई के तो बहुत ही याद आवत बाटे लेकिन का करी हाँ जी कर तू हमारे हाथ में सिंदूर लपेटले बाड़ू ई काहे
तो का हटे ना अभी खानी सिंदूर लगानी है यही से। आइए भौजी ठीक कहलू हम सुनले बानी नु कि हमार सासो कहत रही कहली हमार माइयो कहत रहे कि सिंदूर भर भर मांग लगा से मरद के अर्धवाए बढ़ेला उम्र बढ़ेला लगावे के चाहिए का त प्यारो बढ़ला दिन में सही में देखलू ना कि सीता जी कुछ करत चाहे ना एगो बिंदी सिंदूर उनकर भर भर मांग रहत रहे आए कोनो पूजा पाठ में कहे सिंदूर बिंदी के एथी करला कि ना एथी वाला चीज होती है सगुन वाला चीज है ई सब। यही से का हमार भाभी कहली है कि देखी बुची कोनो सिंगर पकड़ भले कम हो सकेला लेकिन सिंदूर कम मत करम सिंदूर जरूर लगाई। भाभी तर काहे मंगिया भरतड़ी ये खातिर भरतड़ी कि ना भर मंग साव महीना तक दुई से नूरे में के सिंदूर करेला कि ना एसु भटुए ई सब झइल। सुनी ना बुची जी हमरा खातिर कुछ लेके आइल बानी कनी ना है कि अभी कोई लगे का जरूरत बटू दीदी कहत रहनी कि जाए खातिर रोक पाइल बानी। अरे भौजी ना जे मुंह तारा ले भेटे करे खातिर आई नहीं कि जाए बहावे। हां जी दीदी बाकी सब चाबी देबू हो। हाँ कहीं नहीं देम अलमारिया में तो रखनी है। अब अपन हाथ से देबू तो ठीक ना लगे हम निकाल दीदी देखिए कुछ ले ऐसा कोनो बात नहीं के कहीं हमरा सामान पे रौरा सबके हक नहीं के ये मत सोचम जनो कि हमार कोनो सामान बटे न तो हम ओकरा के बोले लागम चाहे कुछ कहे लागम ऐसा मत समझम ना दीदी रौरा सब हमार बहिन के तरह बन जाए हमार हर सामान पे रौरा सबके हक बाटे। बार यही जिगवा का होता ते सब कोई मिलजुल के बैठल बाटे। हाँ दीदी कहाँ हो रही है? और लेहानो लगा गई रनिया हो देखो कनिया कह तनी कि बूची जी जाए जाए कोइले बनी हम मानम नाही तो देखलू ना कुओं के कहत तनी भीरी कि ना ना चलबी त हम जातनी किसे एन त हाँ तो यही चलते कह तनी कि ये लुगा फाटा होई त कहा को दे दो ऐसे ही अभी हाथ सके त कनिया। दीदी रौरा टेंशन मत ली हमारे पास साड़ी वाड़ी बाटे और यहाँ का दिनो हम ले ना कोइलू काहे दीदी जी मिलल ना ही नहीं हरा से नंदी के तो मिलबे ना करेला मिलेला लेकिन अब कनिया अपना से ना कहत है लेकिन हम कह देनी हम खिसियाई हम मत के भर जब गोतिनिया नंदी खातिर लुगा फाटा मांगतड़ी भाई दीदी कैसन बात कहत बानी हाथ सकेता भइल है ये देखतई बहुत शादी बियाह में माई हम देले दिया साड़ी और जानता नहीं जी रौरा का दिन है चांदी की पायल बना के देले दिया माई हमार। हाँ हाँ कहली कि एगो ननद बाड़ी देबो ना। हां बुची जी खुश हो जाई पायल लेके जन छम छम करत रहा चल चुप रह का के सामने हैं ऐसा ना दकनिया दो चाबी निकाल के लेके आओ तनी चली आओ तनी चली पूछे चली देख अपना मन पसंद साड़ी ले चाबी लेके आओ छोड़ ना चाबी लेके दूसरा के भोला बड़ी भाई बाड़ी ना तू अपना से निकाल के लेके आई है ननिया वा चाबी मांगे तनी ये अभी निक गया फिर बाद में एथी से लगी खराब हो जाई तो ये न कही के देखा ना गोतिनिया चाबी मांगत रही सन देख नहीं वैसे केहू के ना करे के चाहिए ठीक बाटे अगर बुझाई उझाई ना तो ओकर माई उ देले जे बक्सा में उ खाली इतना त नहीं है के देव के बाटे साड़ी चल हाथ दिया एकर मिलार ऊंच बा हम जाना तनी बाप रे बाप लागल है दीदी जी अब पंडित जी रहनी है का के जमाने में जी